अब आप मन सोचत हो कि ये गाना म का खराबी हे, अतका बढ़िया तो गाना हे। तो संगवारी हो, एकरो बारे में भी आप मन ला बताहूँ, लेकिन ओकर पहले आप मन ला थोड़ा सा आरू साहू के बारे में बता दिया था कि ये बहुत ही कम उम्र में बहुत ज्यादा प्रसिद्धि प्राप्त करने वाली छत्तीसगढ़ के एक होनहार बेटी हरे, बहुत ही प्रतिभाशाली बेटी हरे। और आप मन ला एक बात और बता दूं कि एमन के नाम अभी इंटरनेशनल अवार्ड भी हवय। तो संगवारी हो, अतका सुरीली गायिका हर कौन सा गाना ला खराब करथे, ये गाना ला आप मन सुने में बहुत ज्यादा उत्साहित हो। तो चलो आप मन ला मैं लेके चलता हूँ और आप मन ला गाना सुना। त नमस्कार, मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि मैं एक गाना ला बहुत गंदे तरीके से बिगाड़ता हूँ। तो ओला बताही हमर दीपक अंकल हा, कौन सा गाना ला बिगाड़ता हूँ? ऐसे तो बहुत सारे गाना ला बिगाड़ता है। पंखीड़ा गाना ला आज तक सही नहीं गाते। केती के ला केती कर देथे, एला पहले बताओ। तब बोले। मुखड़ा के ला अंतरा, अंतरा के ला मुखड़ा बनाया था। तो ये चीज मैं करता हूँ, ऐसे बोलथे कि मैं हा मुखड़ा के ला अंतरा कर देता हूँ, अंतरा के ला मुखड़ा कर देता हूँ। और एक लाइन ला मैं जो मेन लाइन वाला भूल ही जाता हूँ, जैसे कि मारा गाँव का सोनार भाई जल्दी आओ रे। एकर बाद के मोला कुछ आवे नहीं करे, एकर सेती मैं घोर घोर के वीला चलाता हूँ। कब करबे प्रैक्टिस? जब मन करे तब। तो संगवारी हो, ये वो गाना रहिसे जेला आरू साहू बहुत गंदा तरीका से खराब करथे। संगवारी हो, वैसे तो सुने में उतना घटिया नहीं लागत हे, लेकिन येला अब संगीत के समझ रखने वाला मन बहुत ज्यादा समझही। तो आप मन ला आरू साहू के गाना कैसे लगथे, तेला हमला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। और संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक कर दू और अपन संगवारी मन से जरूर शेयर कर दू। तो मिलते हैं यार अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, वंदे मातरम, शब्बा खैर।